आज तो मालंकेश्वर का यात्रा महोत्सव शेष हो सामिल मत कथा देखी जाते से बहुत जल्दी मो पाखक आसवे बोली हेले ए जैसे आसुना कहीं हाउ आज से आसतु दिन को मोर दिन सहित मुझे जमा भी कथा हेबिनी सोनाली एते राग कौन हम छेना गुड़ाटा खाइब छेना गुड़ा मोर भारी पसंद जदि तैयारी कर खाइबा देखुन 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 लाज शरम बारे टिके भी नहीं ए स्वामी मु तुमको गोटे निर्दिष्ट समय देइथिली सही समय भितर एठी आसी उपस्थित हेबा पई हेले हेले बाबू का देखा दर्शन भी नहीं कोठी थिला बाप रे टिके देरी हो गला बोले मैडम को एते राग उछुली पड़ुची रागिबिनी आ कौन फूल चंदन धरी पूजा करबी ना कौन पूजा करिवो हेला से समय आसुची निश्चय पूजा करिवो देख तम सहित कथा मोर जमा भी मन ना तुम जो बाटे आसला से बाटे फेरी जाओ अरे टिके देरी है बोले मो संगे कथबार्ता किसी हेनी ना जमा भी कथा हेनी जमा भी नुह सतरे कथा हेनी कहूँ परा कथा हेबिनी सोनाली ए प्रिया तमें कौन सतरे मो सागर कथा हेनी ठीक अच्छे बाबा डेरी कर जदि मु भूल करी मु तुम आगे क्षमा मागुची ए देख मु कान भी धरुची देख प्रथमे कान धरी उठवास तापर जाई मैं भाभी उठवास भी तो हाँ ठीक है मु तुमको क्षमा कर भूल कर सत कहूँ मु तुम सहित जमा भी कथा हेबिनी रे बाबा नहीं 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 ए सब भूल आमु केबे भी करबिनी हैला सतरे ए मु ना तुमको किछि देबा पई चाहूछि हां तमे मते किछि दबा पई चाहूछ अरे जदी दब ताहले शीघ्र दउन कोन दब एमिति दे देबे ना कोन आउ प्रथमे तुम आखि बंद कर तापर जाई मो देबी आखि बंद करबा पड़िबो हां नल दबनी अरे मते देखिबार अछि कोन दब जल्दी कहछि परा आखि बंद कर बोली ठीक अछि मु ताहले आखि बंद करते हां मो सहित चलन करनी अरे बंद कर देछि मु निजे जाई देखुछि ठीक अछि आसो देखिबो अरे यही कथा मत आखि बंद कहल हाँ कहीं मत लाज लगुला लाज लाज कौन पाई एठी तम आ मो छड़ा किए अच्छी कि अरे अरे तमें कौन एतिक भी जान लाज झिया मान गहना से लाज नहीं हाँ हेले सोनाली कहूना ए जनशून्य पुष्प उद्यान को देखिले तुमको कौन लगुच कहल मत तो सेमती किछि लागुनी किछि भी लागुनी ना किंतु मते ए उद्यान को देखिले लागुची कौन लागुची मते लागुची तुमको चापुड़ी धरी रखिबा पाई अच्छा मु कौन तुमको मना करछि
আস প্রিয়তমা এ ফুল বনরে ମୋ ମନ ତୁମକୁ ଚାହେଁ ଆସ ପ୍ରିୟତମା ଏ ଫୁଲ ବନରେ ମୋ ମନ ତୁମକୁ ଚାହେଁ ଲାଜେ ଆଉ ଜମା ଲାଜେଇ ଯାଅନା ଲାଜେ ଆଉ ଜମା ଲାଜେଇ ଯାଅନା ଏତେ ଲାଜ ଭଲ ନୁହେଁ ନୁହେଁ ଆସ ପ୍ରିୟତମା ଏ ଫୁଲ ବନରେ ମୋ ମନ ତୁମକୁ ଚାହେଁ ଆସ ପ୍ରିୟତମା ଏ ଫୁଲ ବନରେ ମୋ ମନ ତୁମକୁ ଚାହେଁ বনরে নিরোলা জাগারে প্রেম গীত গাই যা মধু মিলনরে বাহু বন্ধনরে আমি দুহে বাঁধি হেবা হয়ে ফুল বনরে নিরোলা জাগারে প্রেম গীত গাই যা মধু মিলনরে বাহু বন্ধনরে আমি দুহে বাঁধি হেবা প্রেম পক্ষী হেই আমি উড়ি যা প্রেম নৌকারে আমি উড়ি যা হুকুমত গীতে কহে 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 আস প্রিয়তমা এ ফুল বনরে ମୋ ମନ ତୁମକୁ ଚାହେଁ ଆସ ପ୍ରିୟତମା ଏ ଫୁଲ ବନରେ ମୋ ମନ ତୁମକୁ ଚାହେଁ ପ୍ରିୟା ହଁ এই ବାଲଙ୍କେଶ୍ୱରୀଙ୍କ ମହୋତ୍ସବ ଆଉ ଏଇ ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନରେ ବୁଲାବୁଲି କରୁ କରୁ ନା ମୋତେ ବହୁତ ସମୟ ହେଇଯାଇଛି ମାନେ ମାନେ ସମୟ ହେଲେ କ'ଣ କରାଯାଏ ତମକୁ ଜଣା ନାହିଁ ନାଇଁ ତ ଆରେ ଘରକୁ ଯିବାକୁ ହୁଏ ଆରେ ଆରେ ଏବେ ପରା ଆସିଲ ଆଉ ଘରେ ଯିବା କଥା କାହିଁକି କହୁଛ ଏବେ ଆସିଛି ହଁ ନାଇଁ ସୋନାଲି ନାଇଁ ତମେ ଯେତେବେଳେ ଆସିଲ ନା ତାର ବହୁତ ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଆସିଥିଲି ହେଲେ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଦେଖିପାରିଲିନି ଦେଖିପାରିଲନି ହଁ ମୁଁ ତୁମକୁ ଦେଖୁଛ ସେଇ ବରଗଛ ମୂଳେ ମୁଁ ତୁମକୁ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲି ଆଉ ତମେ ଯେତେବେଳେ ଆସିଲ ନା ତମକୁ ମୁଁ ଲୁଚି ଲୁଚି ଦେଖୁଥିଲି ଲୁଚି ଲୁଚି ଦେଖୁଥିଲ ହଁ କିନ୍ତୁ କାହିଁକି କାହିଁକି ନା ତମେ କେମିତି କରୁଛ ବୋଲି ମୁଁ ଦେଖୁଥିଲି ହେଲା ଦେଖିଲ ତ ତମର କି ଅବସ୍ଥା କଲି ହଁ ଦେଖି ଏ ସ୍ୱାମୀ ହଁ ଘରକୁ ଯିବ ତ ହଁ ଠିକ ଅଛି ଘରକୁ ଯିବ ଯଦି ଯାଅ ମୁଁ ତମକୁ ମନା କରିବିନି ଆଉ? ହେଲେ ମତେ ବି ସାଙ୍ଗରେ ନେଇକି ଯାଅ ନା ଆରେ ତମକୁ ସାଙ୍ଗରେ ନେଇକି ଯିବି ହଁ ସତରେ ହଁ କିନ୍ତୁ ଏବେ ନୁହଁ ସୋନାଲି ସେଇଟା ସେଇ ଶୁଭ ଦିନ ଆସିଲେ ଆଉ ସେଇ ଶୁଭ ଲଗ୍ନରେ ମୁଁ ତୁମ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେବି ମୁଁ ଚଢ଼ିକି ଆସିବି ପାଲିଙ୍କି ଆଉ ତୁମକୁ ଉଠେଇ ନେଇଯିବି ସବାରିରେ ହେଲେ ସେଇ ଦିନଟା କେବେ ଆସିବ ସେ ଦିନଟା ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଆସିବ ପ୍ରିୟା ସତରେ ହଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମୁଁ କେବଳ ସେଇ ଦିନକୁ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଥିବି ଠିକ ଅଛି ପ୍ରିୟା ହଁ, ହଁ। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଆସୁଛି ହଁ
ସ୍ୱାମୀ ଚାଲିଗଲେ ତାଙ୍କ ଘରକୁ। ଆଉ ସେ ମୋତେ କଥା ଦେଇକି ଯାଇଛନ୍ତି ସେ ବୋହୂ ଯଦି ମୋ ପାଖକୁ ଆସିବେ ଆଉ ମୋତେ ବୋହୂ କରି ନେଇଯିବେ ତାଙ୍କ ଘରକୁ। ମୁଁ କେବଳ ସେଇ ଦିନକୁ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଛି।